विशाल भैया कहाँ है? ए प्रियंका जी जी एगो पूर्वी गादी समय के देखते हुए जड़ा वाला गाना बता गाय प्रीति ताहरा लाए गीत बा अब बहुत ही प्यारा गाना बाटे और हम उम्मीद करत तनी कि अच्छा लगे पब्लिक के जे भी बा कह तरी कैसे एक जानी हाँ एक जानी के पति जब बाहर बने केहू पत्नी जब पति के फोन लगावे नो तो बड़ी भाव में कहलिए प्रीति कहत तरी कि सुनो ए राजा कि जोनी दो तू साजा जाड़ा के देखते हुए कहत तरी एगो पत्नी अपना पति से ए राजा जी ऐसे हमके ना सकें आ कहत तरी कि सुनो ए राजा मीठा मीठा भैया बजा चाहे सुन लीजिए पहले कि जोनी दो तू साजा पूर्वी नहीं है मैं गाऊंगी पूर्वी ना मैं एकदम गाऊंगी पूर्वी प्रेम से कह यार कि बाहर में काहे अरे मारता रमाजा आइए भैया मिला लीजिए मिला जाइए कि सुनो राजा सुनो राजा जल्दी से आजा सुनो राजा जल्दी से आजा बाहर में काहे मारता रमाजा आ जाए राजा आ जाए राजा आ जाए राजा आ जाए राजा सुनो राजा जनी दत्त साजा सुनो राजा जनी दत्त साजा बाहर में काहे मारता रमाजा आ जाए राजा आ जाए राजा आ जाए राजा आ जाए राजा जो मेरी रूह को चैन दे प्यार दे हम ही बन गए हो तुम जिंदगी बन गए हो तुम हो जिंदगी बन गए हो बहुत ए राजा जी हाथ दो का जाड़ा के महीना बा दुख भइल दुगीना बा जे ना अइबो तू सैया हो पाला रह जाता रह जइया हो जाड़ा के महीना बा दुख भइल दुगीना बा जे ना अइबो तू सैया हो पाला रह जाता रह जइया हो सुनो राजा जनी दत्त साजा सुनो राजा जनी दत्त साजा बाहर में काहे मारता रमाजा आ जाए राजा आ जाए राजा आ जाए राजा आ जाए राजा बहुत दरिया के रहे दिन भर भीतर हो जरा के भीतर हो जे ना अइबो तू
रहे दा बात में आके का करें। विशाल गगन भैया से मैं आग्रह करूंगा